लेक, झोपती खुशाल लेक, झोपती खुशाल। सेवालाल भगवान की जय। जगदंबा देवी की जय। तपस्वी डॉक्टर रामराव महाराज की जय। हा, करंताणी काई केर प्यारे भाईयो। अबे लगू खूप काही भजन्या बोल लिदे बापू विषयी। हा। पण जत्रा काही बापेर वर्णन करियो तम वत्रा कमीच। वत्रा कमीच छ। हा। कारण आपणेन जन्मेन लानताणी दुनिया वतायवाळ याडी बाप छ। छ, छ, छ। वत जर न रेते तर आपण कती आवाळ ते? कते न आवाळ ते आता? देवई लाईनी न कोई लाईनी। कोई लाईनी। जना याडी बाप कष्ट करच, हावल। जना पुत्र रत्न, कन्या रत्न प्राप्त वच। वच, वच। देवेरो एम काई छेई, कचो तम देव छ, देव छ। कती छेनी। देवडेर छ, हा। हम छेई कानी। हा। पण वसो आपणेन देव छ, वसो वागणू लागच। हावनी। ई बापू जसो वागन चलेगो, वसो। वसो भजन्या वागरेच काई का भाऊ ये? कोनी वागरे। कुण काई बोलरो छ? येरो मेळ छेनी। कशेन देवेन धुंडरे छो? बापूर चरित्र गाव केरेच लोकन, तम दुसरोच बोलरे छो। हा। करंताणी काई केर छ? हा। चालो। हा। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा, माता पितारी भाया कीदो र सेवा, करताणी गावा ओरी कतानी रे। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। माता पितारी भाया कीदो र सेवा। करताणी गावा ओरी। ए 11 वरसेरी जना येती ती उमर। बोल, बोल। 11 वरसेरी जना येती ती उमर। वा, वा। काई दामले ती छोडले गो ढोर नीरा। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। माता पितारी भाया कीदो र सेवा। करताणी गावा ओरी। 11,755। काई जंगले मा चरायो ढोर नीरे। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। याडी बापेरी भाया कीदो र सेवा। करताणी गावा ओरी। हो, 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 हो। करंताणी काई केर छ? वा, वा, वा। सेवा भायात जर न गोरुमाई जन्मेन आतो, आतो रे। तो गोरून कुरेर छ जको ऊ पण कोनी कळतो। कोनी कळतो। कारण हावनी। सेवा भाया आहे केनताणी, हा। आपणेन हाई स्टेज कळोच, हाई नंगारा करेच, थाळी करीच, कळीच, कळीच। आणि माईक कळोच। वा। नी तो गोरमाटी कत रेतो, हा। काई खातो, हा। अन कु वागतो ओरो पतोच न रेतो। कोनी रेतो। कुळशे कुळशे पंथेम चले जातो। हा, करंताणी सेवा भायारो वर्णन करणू गरजेरो छ। हा, हा। करंताणी काई केर छ? हा। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। याडी बापेरी भाया कीदो र सेवा। करताणी गावा ओरी। ए जंगले मा भाया घोरायो नगारा। वा भाई वा, वा ओ बोला। हा। काई देवीन भोग लगायो नी रे। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। याडी बापेरी कीदो र सेवा। करताणी गावा ओरी। हो, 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 हो। करंताणी वा। आपणो बापुरो छोरा ज्ञानदेव भिया राठोड आणि बबन भिया इंदूर दोई भाई समुती 101 रुपयाचं धन्यवाद। करंताणी सेवा भायान वर्णन करंताणी। हा। अब चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। हा। तू जोई कमायो जेन वा, वा, वा। दुसरोच खाए रे। बोल, खाली हात आयो भिया, खाली हात जाय रे। खाली हात आयो भिया, खाली हात जाय रे। ए तुझो ई कमायो जेना, दुसरोज खाये रे। तुझो ई कमायो जेना, दुसरोज खाये रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। ए घर केरो मारो, बड़ी केरो मारो, कोई छेई तारो हात झूठो पसारो, कोई छेई तारो हात झूठो पसारो। कोई छेई तारो हात झूठो पसारो। एक दन से छोड़ताणी जाणो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जाणो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। तुझो ई कमायो जेना, दुसरोज खाये रे। तुझो ई कमायो जेना, दुसरोज खाये रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। ए भाई केरो मार, भेन केरो मार, ए भाई केरो मार, भेन केरो मार, कोई छेई तारो सारी झूठो पसार। कोई छेनी तारो सारी झूठो पसार। कोई छेनी तारो सारी झूठो पसार। से आतच छोड़ताणी जाणो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। तुझो ई कमायो जेना, दुसरोज खाये रे। तुझो ई कमायो जेना, दुसरोज खाये रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। ओ, करंताणी हमारो भेनोई कैलाश तारू राठोड इंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद सर। सीताराम चव्हाण इंदूर सामी, गुलाब सीताराम चव्हाण इंदूर सामती सुद्धा 11 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। लगे देख, चालेल। राघू पिंजरेम बेटोच साई। राघू पिंजरेम बेटोच साई। झुला झुलरोच भारेन माई हो, झुला झुलरोच भारेन माई, झुला झुलरोच भारेन माई। राघू पिंजरेम बेटोच साई, झुला झुलरोच भारेन माई हो। झुला झुलरोच भारेन माई। रात दन वो श्वासे ऊपर, 32,000 थोसे ठोका पड। डर लागत वे जाय काई। झुला झुलरोच भारेन माई, झुला झुलरोच भारेन माई। राघू पिंजरेम बेटोच साई, झुला झुलरोच भारेन माई हो, झुला झुलरोच भारेन माई। ओ, करंताणी उत्तम जाधव, हमारो मामा इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। विलास भाऊ राठोड, सरपंच, थाळीवादक गजानन जाधव 100 रुपये, ब्रह्मदेव राठोड भजनी मंडळ 51 रुपये, संजय रंगराव राठोड 51 रुपये, राजू जाधव जमाई उमरदरी 51 रुपये। पिसा कच। राघू पिंजरेम बेटोच साई, झुला झुलरोच भारेन माई, ओ झुला झुलरोच भारेन माई। राघू पिंजरे साई, झुला झुलरो छ बारण माई हो, झुला झुलरो छ बारण माई। हो, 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 हो। वा, वा। करंताणी काई केर छ? वा। राघू पिंजरेम बेटो छ साई, झुला झुलरो छ बारण माई। करंताणी ये मनक्यारो भरोसो छेई चा। छेनी, छेनी। मनक्या पकेरून कना वडंताणी चले जाय, ये जीवडारो गॅरंटी छेनी। गॅरंटी छेई। करंताणी केर छ। हा। मनक्या जलमेन आणू। वा, वा, वा। मनक्या जलमेन आणू रे, कीर्ती करन उर जाणो, कीर्ती करन उर जाणो। मनक्या जलमेन आणू, कीर्ती करन मर जाणो रे। कीर्ती करन मर जाणो। मनक्या जलमेन आणू रे, कीर्ती करन उर जाणो, कीर्ती करन उर जाणो। करंताणी केर छ मनक्या जलमेन आणू। हाव। आणू कसो? रामराव भाया सरीको, सेवा भाया सरीको, जेता भाया सरीको। वा। उंदुर नई जगेम कीर्ती केरे जाणू। हा। ये आपणे बापू सरीको। वा। कारण ऊ बापू जर न जलमेन आये तो, हा, तो यात्री दिंडी आत आती काई? कोनी आती। आपणे तो काई वचको आपणो, पण ये बापूर तेरवी परे यात्री दिंडी आईच। करंताणी काई केर छ? दिंडी तो आव जाती, पण तू मंडप लेन आता आतो काई? हा, म तो आतो कोनी। करंताणी केर छ। हा, हा। जगेरे माई रे आचे वागणू। ए मरेर बाद लोग नाम काढणू। जगेरे माई रे आचे वागणू। मरेर बाद लोग नाम काढणू। मनक्या जलमेन आणू, कीर्ती कमाणो, काई तरी रे कीर्ती। देख रे जीवन वो राम रायारो, जगेरे माई बापू नाम कमारो। देख रे जीवन वो राम रायारो, गोरूरे माई ऊ तो नाम कमारो। ओरे नई नाम कमाणू, कीर्ती करन मर जाणू रे। मनक्या जलमेन हो, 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 हो। करंताणी, वा, एक कवी एक गाना लक मेलो छ। वा। करंताणी केर छ। हा। उरामदी माया ज्याच्या वा। काळ्या मेघावानी। वा। उरामदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी। हो। दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी। जिजू जिजू संसाराचा वा। गाडा हाकला र। जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला र। घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र। लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र। लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र। जिजू जिजू संसाराचा वा। गाडा हाकला र। हा। जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला र। घडीभर तू थांब जरा, ऐकत्याची धापर लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप रे, समजाया बाप रे। करंताणी केर छ भियाव। हाव। बाप आसो छ। हाव नी। छेवेन याडी, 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 याडी करच पण बाप। हाव। बाप जे रच, उ धकाळे नी। हा, हा। कारण बापेन समजन लेणु करंताणी, हा। कवी केमेलो छ। करंताणी अतरा बोलतो हुयो। एक नंबर, मार दी शब्द म समाप्त करू।